मैं विलन बनता हूँ ना, तो मेरे सामने कोई भी हीरो टिक नहीं सकता। माइंड और अजर गजर लैंग्वेज। का त टकला हस बे? साले यही टकला में पांच लड़की सेट, बाकी ब्रेकअप हो गिस, वो अलग मैटर है। दादा छाट के ला हो। चल घुच, माहौल जगा दे। अउ बे टकले। काहे टकला नहीं है भाई? सही बात है भाई, जौन रास्ता में जाता ना, वही रास्ता में बेइज्जती करता। काश हमरो बाल रहतिस। चल कुछ नहीं, किस्मते में लिखाइस तेला का कर सकतिस पगला। चल। बे टकला। अब साले नान को लइका तक हमन के चिढ़ात हे। का? हमर दादा परदादा के मुंह से सुने रहेन साहेब, एक मानता जंगल हे, जहां इंसान के कोई भी एक इच्छा पूरा हो जाथे, लेकिन वो जंगल शापित हे साहेब, शापित हे। मोर जिंदगी में कुछ अच्छा नहीं चलत हे। ये सब के समाधान मानता जंगल से हो सकत हे। चल, 21वीं सदी में तहूँ कहाँ जादू मंतर के बात करथस? ये सब अंधविश्वास आय। एक बार चल के देखथन ना, सच हे या झूठ पता चल जाही। चल, चलत ही जंगल। यही जंगल हे लागे, पहुंच गए। हाँ भाई, मोके लगत तो है कि यही जंगल हे लागे यार। तैं कैसे पहिरे कपड़ा? देख बे, सुनहरा पेड़ मिलने के बाद ना ये वाला कटिंग कराऊंगा। अबे पहले पेड़ ला ढूंढ तो ली। तोर बाप के सड़क हे का? अरे भाई, तू टेंशन मत ले, अभी लोकेशन निकालूंगा, तुरंत पता चल जाएगा। घट ले डाल, घट ले ली। अबे भैया, इसमें तो टावरे नहीं बता रहा है। अबे ये जंगल हे, साले डरवात काबर हस बे? चल आगे चलत हन। हाय भाई। काहे बे? मैं तो मजाक करत रहेन भाई। बड़ा जोर से लागिस। मैं तो मजाक से मारे रहेन भाई। आज लगथे पेड़ नहीं मिल पा रे भाई, प्लस शाम भी होवत हे, अब आगे जाना खतरा है। चल, हम लोग का रिटर्न ही जाना सही रहेगा। लगथे हमन रास्ता भटक गेन भाई, अब हमन के नहीं लग पाए कि हमन बाहर निकल पाब। प्लस शाम भी होवत हे, खतरा ज्यादा है, ऐसे करते आज यही जगह सोवत हन, क्या सुबह ही हो जा बोला। का फक फका बीड़ी पिथाओ, सुन तो टूरी, मैं हाँ तोर बिना, हाँ हाँ तोर बिना कई। हाँ, का बंग बंग ले दिखत हे रे? कल तक हमन निकले का रास्ता नहीं पाएन। ये कौन जंगल में वीडियो बनाथे? लगथे वही रास्ता देखाही। रन। आ गया है मेरा फ्रेंड।